जी नाज़रीन, ख़बर शामिल कयूं था। कराची खां अब्दुल्ला शाह गाज़ी ॻोठ ते पुलिस चढ़ाई, फायरिंग, औरतुनि मर्दनि ते पुलिस पारां शेलिंग, गोलियूं हलाए ज़ख़्मी करण खां पोइ उबतो क़ौम परस्तनि अॻवान सहाफ़ियुनि सां गॾु ॻोठ जे मुतासिरनि मथां सचल थाणे ते दहशतगर्दी जे कूड़ी FIR दाख़िल कई वई। क़ौम परस्तनि धुरियुनि पारां कूड़ी FIR जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कई वई। अब्दुल्ला शाह गाज़ी ॻोठ ते पुलिस चढ़ाई, मर्द औरतुनि खे ज़ख़्मी करण खां पोइ पुलिस पारां HUP जे मरकज़ी अॻवान एजाज़ सामटियो, गुलाम मुस्तफ़ा चांडियो, सीनियर सहाफ़ी गुलाम मुर्तज़ा कीरियो, महबूब अब्बासी, डॉक्टर नियाज़ कालानी समेत 22 माण्हुनि ते दहशतगर्दी जी कलमनि हेठि कूड़ी FIR दाख़िल करे 150 माण्हुनि खे नामालूम ॼाणायो वियो आहे। उन मौक़े ते सियासी समाजी अॻवाननि समेत क़ौम परस्त धुरियुनि ॻाल्हाईंदे चयो त सिंध पुलिस बिल्डर माफ़िया जो वंगारू बणिजी ग़ुलामीअ में का कसर नथी छॾी आहे। उन्हनि चयो त ही केस असां लाइ नवां कोन्हनि ऐं उन्हनि चयो त असां पंहिंजे ॻोठनि खे बचाइण लाइ हर मुमकिन कोशिश कंदासीं। हुननि चयो त हुकूमत बुखलाहट जो शिकार थी सहाफ़ियुनि मथां बि दहशतगर्दी जा केस दाख़िल करे रही आहे, जंहिं जी असां सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था।